असां भी सगोरन के जॾहिं ईमान जी दौलत नसीब थी, उन्हनि खे जॾहिं दिलबर हबीब जी गुलामी मिली, उन्हनि जो अंदर पाक थियो, उन्हनि खे एतिरो त मज़ो आयो जो चवनि पिया मिट मट कुर्बान कंदासीं, बच्चा कुर्बान कंदासीं, जान कुर्बान कंदासीं, पर सोने हबीब जो दर कॾहिं बि कोन छॾींदासीं। ऐं हमेशा मोहब्बत वारनि खे अल्लाह आज़माईंदो आहे। इशाद मुंहिंजो बानो इश्क में सचो आहे जा कूड़ो, ख़बर यार जी थी पर खसा पवे, बिना पर खजे यार हर कोई चवे, सच्चा इश्क वारा उहे थियनि, बचा बार घर घाट कुर्बान कनि। हज़रत अम्मार बिन यासिर खे बाहि जे टांडनि ते काफ़िरनि सुमारियो आ, बाहि जे टांडनि ते जिस्म सड़े थो, खल सड़े थी। हज़रत अम्मार खे चवनि था अम्मार मोहम्मद जो दर छॾींदे आ न। हज़रत अम्मार तो फरमाए जेतिरा मुंहिंजे बदन ते वार आहिनि एतिरा सिर कुर्बान करे छॾींदमि, पर पंहिंजे हबीब जो दर कॾहिं बि कोन छॾींदमि। जड़ी मल मक्के जूं न गली मां मुंहिंजा सुहिणा बि बचनि था। हज़रत अम्मार खे बाहि जे टांडनि ते काफ़िरनि सुमारियो आ। हज़रत अम्मार जी नज़र जेॾी महिल रुखे मुस्तफ़ा ते पई आ त रण करे चवे थो अॻिसनी या रसूल अल्लाह, ओ मुंहिंजा सुहिणा नबी कुर्बान वञा। हेॾे निहारियो अॼु अव्हां जी मोहबत में, अॼु अव्हां जे इश्क में मुंहिंजे मथां आज़माइश वरती पई वञे। साईं करीमनि जी नज़र जेॾी महिल हज़रत अम्मार ते पई आ, उन जो जलंदड़ जिस्म महबूब ॾिठो, मुंहिंजे दिलबर हबीब जी अखियुनि मुबारकुनि में लुढ़क अची विया। पाण फरमाइनि था या नार कूनी बरदम सलामन अला अम्मारे कमा कुंत अला इब्राहीम। ओ बाहे थदी थी वञो, सलामती वारी बणिजी वञो, जे इब्राहीम खलील ते थदी थी वई अॼु मुंहिंजे अम्मार ते थदी थी वञो। दिलबर हबीब जा लफ़्ज़ निकिता, बाहि थदी थी वई। हज़रत अम्मार थियो अर्ज़ तो करे या रसूल अल्लाह, जिंद विञाईंदमि जान कुर्बान कंदमि, पर सोना नबी तुंहिंजो दर कॾहिं बि कोन छॾींदमि। सुभान अल्लाह।